इन बाळकां के बेरा नी के बिजली पड़ै सारी हाण। तन्नै कह राखी सै कि मोड की बैठ जाया कर, बस चड्डा गया कोन्या है। अरे गया तो कोनी, फिर घामड़ी। हाँ, इसीलिए बाबा चलना नहीं, मैं घड़ी कट जाएगी तेरे। तो मान। कह्या कोन्या मानना कोई है भी। अरे कह्या के मानूं भाई। ओढ़ के बैठा कर। दे दे। बस ये ठीक सै। हाँ। अरे मैं न्यू था। हाँ। मेरी छुट्टी पूरी होगी, मैं आज जाऊंगा शाम नै। मेरी सांझ की ट्रेन है 6 बजे की, दिल्ली तै। अच्छा रे। हाँ। हाँ बेटा, छुट्टी थोड़ी ए पूरी होगी, के बात है? तो बाबू, मेरा सरकारी मेहमान को यहीं भी जाणा पड़ जा, ऑर्डर आए वो आए। या बात तो ले ठीक सै। फौज की नौकरी का तन्नै बेरा ए सै। हाँ भाई, नौकरी तो करणी है। और दूसरी बात, घरां बिठा के चाह तो पीवा के? चाह तू तो माहौल है। बना के? चाह की कह की था मैं। कोई ना, बना लेंगे उन्होंने, बाळकां ने। हाँ बेटा, तू कोनी पीवै? ना, मैं कोनी पीऊँ, मैं मीठा खाया था। अच्छा, चलो ठीक सै भाई, ले, बढ़िया है अपना नौकरी करो। न्यू था मैं। क्या नाम, मैं तो शाम नै जाऊंगा और बाबू की फुल सेवा करणी है। अरे बहू सेवा पहले भतेरी करे, क्यों कहा करे तुम? ना, तू बाबू थोड़ा, ये देख, ऊं बैठा था तू। बाबू, ये तो दिमाग कोन्या काम करता इतना। तो बेटा, बुढ़ापा ताता पाणी और टाइम पर रोटी और थम टेंशन ना लो, मैं आगे तो आगे ध्यान रखूंगी इन बातों का तो। तू चिंता ना कर बेटा, तू तो अपने फराम हो गई। न्यू कर, तू मेरा बैग ल्या दे। ल्या दे बेटी, और मेरी चिंता ना करिए, अपना नौकरी करिए। मेरा के हो है? ना बाबू, बेरा के, मेरे सर पे तू ही सै। देख, माँ तो देख छोटा छोड़ी चली गई थी, मेरा आगे पीछे तो तू ही सै। बावळा बेटा, या बात के बताण की है, मन्नै ही बेरा है। और दूसरी बात, तेरी माँ की याद तेरी चिंता ना करूँ तो और किसकी करूँ मैं था? चिंता तो ले, तेरी बात ठीक सै, मेरी ए करेगा, फिर मेरे तो रहा बहू रही राड़ है, वो तेरा ध्यान रखे सै। लाडसा तो हो जा, ये मुड़ तो चालू होना जिब न्यू हो जाता है, बाबू बाट देखता पावा। तो बाट तो बेटा बाळक की होए सै, है ना? कोई बात कोनी। यो कप ले जा भीतर। ले जा बेटा। बाबू, रोटी भी खाओगे के? रोटी गरम पाणी कर दिया, नहा लिया, नहा लिया बाबू, तुम दो तो ना नहाई। ना भाई, आज घामड़ी ही काढ़ी है, देखूंगा बारी ही नहा जागा तो, इबे तो दाऊं। नहा लिया आज, गेर ली थोड़ा पाणी, देह खुल जाएगी। अब भाई तो जमा ए गेल्यां पड़ लिया, इसी तेरी माँ थी, सारी हाण गेल्यां पड़ी रहंदी, नहा ले, नहा ले, नहा के मन्नै बरात में जाणा है। के बात करा बाबू, बरात में जाणी है नहा करके, देह खुल जाएगी तेरी। देह तो मेरा बेटा इब लाकड़ियां में खुलेगी। हाँ, ठीक सै, ताता पाणी गेर ले, ये हाड़ सिक जाएंगे और तो के है। ठीक सै तो बाबू, हैं, फोन फान कर लूंगा मैं, टाइम पे लाग दिए। बेटा, मैं न्यू कहूँ, मेरी चिंता ना करिए, अपना सुथरा नौकरी करिए। और दूसरी बात, मेरे धोरै आड़ै बहू सै, यो पूरा परिवार, कुणबा, सारे सैं मेरे धोरै, मैं एकला सूं रे। अरे, मन्नै छुट्टी मिलदी है, मैं अपणा पा लूंगा। छुट्टी मिलदे आ जी तू, ठीक है? हाँ। और जा, सुथरा डाल। ठीक सै बाबू, है। ठीक है बेटा, ठीक है, जा। हाँ, ले भगवान, तेरी माया। मन्नै कोई सा भागवान बेटा, सब नै दे। मन्नै कोई जांदे नी ना, आंदे नी ना, पां कै हाथ लागे रे बाबू, किमे खाया सै के ना पिया है, सब किमे आप बूझेगा। खुशी। बोल, के बात बुड्ढा, तेरे देह नै जक कोनी के, उठ बाहणे पड़ा रहता तू। ए बेटा, मैं न्यू कहूँ था, अक वो निवाया पाणी कर राख्या हो। क्यों, तो के करेगा निवाया पाणी का? ए बेटा, नहा ल्यूं है, थोड़ा देह पे गेर ल्यूं है, देह खुल जाए। बरात में जाएगा के घोड़ी पे चढ़ेगा तू? नहा ल्यूं हाँ। ए लाडो, न्यू क्यों बोलै है? आखिर मैं तेरा सुसरा हूँ, बापू के बराबर सूं, समझा तो। मन्नै इतना कोनी समझ में आई बात समझ में। अर न्यू बता, तेरा बेटा के कहण लाग रहा था तू? अब बेटा, मैं तो किमे गलत तो कही ए कोनी, मैं तो तेरी बड़ाई करी तो बड़ाई भी क्यों करे तू? अरे अपने शांति तै टिक कर टूक खा ले बस। बेटा, मैं तो टूक ए खाऊं हूँ, अर फिर तेरा सुसरा लागूं, किमे ओला पल्ला भी करया कर लाडो। क्यों, तन्नै लिहाज कर राखी है के? मैं भीतर रहूं जब भी बड़े आवे है, तन्नै लिहाज करना चाहिए। बुड्ढा, बाहर नै मर ले। बेटा, न्यू ना बोलै। बाहर नै मर ले, मेरे हो रही है सर में दर्द। लाडो, न्यू कर, पाणी है के नुआ घाल दे। मैं ही धक्के मारूंगी, परा नै मर ले, पाणी सै के नुआया। ना बेटा, न्यू नहीं बोल्या करते। देख, अड़ोसी पड़ोसी सुनेंगे तो के सोचेंगे? क्यों? अक इनका बहू देख के बोलना है ना, न्यू नहीं बोल्या तो उन्हें बुड्ढा की ना दिखे, वो बुड्ढा के बोले जाए, भीतर नै बड़ता होगा सीधा। न्यू नहीं उठा के उठा मंगवा ल्यूं। बेटा, एक बात बता, जब मैं पड़ोसियां कै जाऊंगा, चाह पाणी पीण, रोटी टुक्का खाण, तो फिर तेरी बदनामी कोनी होंगी? लोग के कहेंगे? तू तो चाहे है म्हारी बदनामी हो, तू बाहर ने बैठ के नहीं मांग सका के जो तन्ने किमे चाहिए है? बाहर ने खटोली गेर राखी तेरी। ए बेटी, मैं तो बाहर बैठ जा, फिर मन्ने बता भाई, तेरी सलाह है ले, मन्ने तो कई बार सलाह ना है, देख, शांति तै बाहर ने बैठ जा जाकर। और ईब तो आ गया भीतर, इतने तेरा छोरा नहीं आवे, इतने भीतर ना बड़ जी, ईब बताऊं हूँ। हाय बेटी, मनदीप था जिब तो न्यू कोनी बोले थी, इब क्या हो गया तेरा? मेरे किम्मे कोनी होया, और फालतू बात करने की जरूरत ना है, चला जा उरे तै। बाहर ने मर ले, थूक थूक सारा घर भर राख्या तन्ने। ठीक सै बेटी, मैं चला जाऊंगा। ठीक सै, परे चल। ए लाडो, न्यू धक्के ना मारे, ये चोले कोनी उठे मेरे पे। और बेटी, बूढ़ा तो हमने भी होना है। ऐसा ए, तने सुन, घणी जबान ना चलावे। बेटी, मैं जबान चला जा शांति तै। ठीक। परे मर ले, चल। ले थूकेगा। ठीक सै भाई लाडो। खड़ा गई है। के करण लाग रही सै? बुहारी काढूं सूं, और के करूं थी? बुहारी? और के? और तू मेरा भाई काढे सै, बुहारी भी छोड़ दे एक बार। थारे किते नी छींट लागे? हाँ, छींट कोनी लागे। हाँ। पूरा ना आ जा। हे भगवान। बोल, जोर आ गया, काम करती है नी? ना काम करती तो को जोर आवे मन्ने। हाँ, काम का के जोर पड़ा? बुहारी झाड़ी काढ दी, इसका फिर रंग करवाऊंगा मैं। बुहारी तो रोज ए काढूं सूं तेरी। बुहारी कोनी, देख जाले लाग रहे, देखिए कितनी माटी पड़ी सै। ताऊ सुथरी ढाल पूछ पाछ दे इन्ने। एक दिन थम ही लाग जाओ, मैं एकली का के ठेका ले रख्या आड़ै? अरे यो आंगण पक्का करवाओगे ना, जिद होगा आड़ै भी सुथरा। अच्छा, खेत का ही मैं करूं, घर का ही मैं करूं, आंगण ठीक सै, आंगण के के हो रहा सै? यो बाहर कच्चा पड़्या सारा, रेत आ पायां के लाग लाग के ने। कच्चा सै ना, तो वो ब्लॉक वाली ईंट आवें सैं, वो मंगाई दूंगा, दो ट्राली और वो बिछा देंगे। ठीक हो जाएगा। बेरा नी कद बिछवाओगे, इतना न्यू ए संकट रहा मेरे जी ने। अच्छा, तन्ने रेत में जामे, रेत में मिल जावांगे, और रेत में लग गया रहूं सारा दिन खेत में। फिर क्यों कहो आड़ै जाले लाग गए, न्यू सै, न्यू सै। अरे तो इनका तो रंग रोगन करवाणा सै, तैं भी बावली बात करी जा सै भाई। हाँ, मैं तो सूं ए बावली, रंग रोगन करवाओगे ना जी, तो आपे साफ कर देंगे मजदूर। वो कोई हाथ कोनी लावे, वो न्यूए लिप जाएंगे। न्यू कोनी लावे? दुनिया भर के। अच्छा, दिहाड़ी देवांगे, न्यू क्यां तै कोनी हाथ लावां? तो तन्ने घर ने के बता लामणी करणी सै, के आठी अटक रहे हैं तेरे? ना, मन्ने के काम सै किमे करने? ना, मैं तो न्यूए उठा ली। हाँ, तैं करे सै काम, हम तो न्यूए हांडां सां। ठीक सै, टेम पर टूक ना मिले ना, उस दिन देखिए फिर तन्ने मैं बताऊंगी। अच्छा, ये रोटी भी घालण की टाल कर दे, वही मैं घाल लूंगा। तो न्यू तो कहो, काम ना करती फिर। ना तो काम तो करे सै, फिर माड़ा ढंग से करया कर सुथरा। तो थम सिखा दो फिर, सीख लूंगी मैं तो थारे पे, ना करना हो तो। बता दी, कपड़ा लेके ना, आधा सुनी डाल रहा, सारी इधर तार दी, देखिए, इस तरह जर गई। थम ही क्या करो, इब न्यू बताओ, क्या करोगे? क्या करांगे? थम ही क्या करोगे इब? मैं खाली होगे? खाली कड़े सूं, इब तो आया सूं खेत में तै। अरे रोटी खांदी फिर चल्या जाऊंगा। उल्टे खेत में जाओगे? और के करूंगा आड़े? किमे काम नू भी देख लिया करो, किसी ने संभाल भी लिया करो। संभाल लिया करो, किसके क्या हो गया? ताऊ पवन कने जाया, आसंग कोनी उसकी, बूढ़ा आदमी की थमने बेरा ही है, बहू किसी की सेवा करे उसकी। बहू ठीक सेवा करे सै, छोरा दाऊं सै और नौकरी चल्या कर, बहू ने कह गया, आ भाई सेवा पाणी करिए, और करे सेवा उसकी वा। हाँ, बहू ने कह गया और बहू ने कर दी सेवा। हाँ। संभाल्या करे, भाई है तेरा वो। अरे तो संभाल्या टेम भी तो लागे, मैं खेत में जाऊं, हैं, और इन्हें डांगरां ने देखूं, मैं के के करूं, टेम लागे जी, जा आऊंगा। ठीक सै, टेम लाग जाएगा, जब किमे हो जाएगी ना उसमें, जब टेम लाग जाएगा बैठण का भी। किम्मे कोनी होगा, मेरी बात सुन, वो के एकला सै, किम्मे हो जाएगा। घर में बहू रही संभालना उसने। फिर बहू रही तो थारा कोई फर्ज कोनी के भाई का प्रति? फर्ज सै स्याणी, मैं के नाटूं सूं तो जा आऊंगा, तू तो जमा ए सर पर चढ़ गई। दिन में कम से कम दोनों टाइम तो तन्ने जाना चाहिए उसका धोरै, पूछे भाई धोरै बैठ की, दुख की, सुख की। अरे पूछांगे, पाणी चालण लाग रहा सै, किते खाद गेरणी सै, बता। ये मैं तो अच्छी ना लागूं जाती, क्यों जेठ लागे मेरा तो। अरे तेरा तो जेठ लागे, बहू धोरै जाया करे, बहू ने पूछा, समझाया हुआ, बेटा तेरा सुसरा सै, दाऊ सेवा करिए, दाऊ जाड्डा सै, ताता सीळा राखिए इसका। ठीक सै, समझा आऊंगी, समझेगी तो। हाँ, और समझण वाली लागे, ठीक सै, रोटी ल्या दूं इब? रोटी ल्या दे और आगे थोड़ा कूड़ा सरका दूं। कूड़ा पाछे सरका दिए, रोटी घाल दे, चल आजा। पवन, भूखा मरदा आज ही लिकड़न हो रहा है, टूक तो मांगने पड़ेंगे। खुशी, ए बढ़िया, खुशी। के बात बूढ़ा, तेरे पै डटा ना जा के? ए बेटी, भूख लाग रही है। Our new कहता, एक टूक लेके दे दे, खा लूंगा। क्यों? इब मन्ने कोनी बनाया रोटी, ठीक सै? हे बेटी, क्यों? तन्ने भूख लग गई, सबेरे उठे रोटी दे दे बस तन्ने। बेटी, क्यों बासी कुसी हो ना बोले थे, मैं के तरफ ताती मांगू लाडो, our new ना बोले। ताती आले तेरे लखण भी कोनी, आई बात समझ में? मालूम ना सब है। बेटी, बाकी मैं कंधा तो कोनी तने, तू सारी कह के देख ना तू, तन मैं बताऊं, कही एक बार। भाई, जान मरण में आएगी लाडो, मैं इसा के कसूर करया था तेरा मन्ने? आए बेटी, सारी हाण तने बेटी बेटी बोले जाऊं, अर फिर भी तू मन्ने न्यू सुनावे है। तेरे लखण है सुनाण के। आई बस मुझे थूक थूक का तो छिड़ा रखा है तने। बेटा न्यू कर, एक तासली में थोड़ी राख गेर के ल्या दे। उनने ढोए जांगी के मैं, मन्ने काम कोनी के और 70 काम हो घर में। तो बेटा न्यू कर, या खाट है ना, उड़ै तूड़ी आला में गेर दे मेरी, मैं उड़ै पड़्या रहूंगा। तो के सान गेर, तू नहीं सान ठा के। ठीक सै, तो बेटा एक टूक पाणी तो दे दे के मैं। तो पाणी दे दे। बेटी। जीणा हराम कर रखा बुढ़ा ने। तेरा धर्म का बाप सूं मैं, ठीक है, मैं न्यू कोनी बोल्या धर्म के बाप इसे ना आया करे, 24 घंटे तेरे से पाए जा। ठीक सै बेटी। रोटी लाओ, रुक जा। हे भगवान, हे नीली छतरी आले, कम तै कम मेरी माटी संगवा ले। ले पकड़, खा ले, न गटक ले। बेटी, हम देवता हैं, न्यू कोनी बोल्या, इसका अपमान हो लाडो। तने मेरा अपमान करके तो रखे वो, अरे। ठीक है भाई। जिसी मेरा ना उसी चुपचाप खा ले, नहीं इन्हें भी तरसेगा। ठीक है बेटी, मैं तो जिसी तू दे उसी खा लियो हूँ, मैं के कहूँ? मेरी लाडो, मैं किमें कोनी बोलता। मैं बोलने ना देती ना तो तू उसमें सर पे चढ़ के नाचे। मने ये ताती रोटी दे, मने ये बलवा बना के दे। बेटी, कहो तो ये एक टूक खा लूं। गटक लेने। अरे बोलना तो ये भी बताऊं, मैं सो हूँ। लाडो न्यू बता, मैं साग सूग की फाड़ी कोनी। क्यों? साग भी घाल के दे दूं? बरात की तरह तन जिमाई दूं रे। हाय बेटी, देखिए, इसी रोटी तो कोई बुड्ढा, घणे टेस्ट ना पाया कर, जिसी मिले है ना चुपचाप खा ले। ना कदे कर मुंह ना तुड़वा लेगा। ठीक है लाडो, किमें कोनी कहूँ, हाथ जोड़ूं तेरे आगे। हाथ जोड़ूं, डोंडरे न्यारी तरह से। जा। खा ले। हे देवता। कौन? हाँ, सुंदरपाल। हाँ। आ जा भाई। आ जा रोटी भाई। जीम ले। रोटी? हाँ। अरे, ये कद की रोटी ले रहा है? सुंदरपाल, आज ये बनाए दो ना। और देख, हाँ? कितनी बढ़िया रोटी बना रखी मेरे यार। ये देखिए, आधी तो बळ रही सै। फिर क्या हो गया? काची सै। सुंदरपाल, बळन की तो नहीं, आजकल बालक गैस पे बनाओ है ना। हाँ। ज्यां तै बळ जे है। है मेरे यार, ये साग भी कोनी, खागा क्या सै तू? मिर्चा का स्वाद लागे, खा के देख। रे, किसी स्वाद लग गया यार। बढ़िया लगा। ना भाई। अरे देख, तेरा मुंह यार किसा हो गया, हैं? हाँ भाई, के बात भाई, मन्ने बता, मैं तेरा भाई सूं ना, रो ना। तो मैं क्या करूँ रे? ना, ना, रो ना, रो ना भाई, मन्ने बता। भाई। कोई बात कोनी, रोया नहीं करे सै। बहू सेवा कोन करती के? ना पामणा। हाँ? किमें ना, बहू सेवा ना कर? हाँ। अरे, ये तो दिखण लाग रहा है यार। ठीक है। बस वो थोड़ा जी हाँ भरया, तेरे कन देखे सुंदरपाल, इसी कोई बात कोनी भाई। ना भाई। सुनारा के सुई ना बेचे, मन्ने के बेरा कोनी यार, तेरे ढंग देखिए। ठीक। ये हो रहा, तुम नाही कै दिन हो गए रे? नहाण नूण की तो सुंदरपाल न्यू होता ना बेरा, बुढ़ापे में कोनी नहाया जांदा, यो जाडे का टेम। तन्ने भी इस बात का बेरा सुंदरपाल। और रोटी तो देखिए, एक रोटी सै, और यही बळोड़ी। सुंदरपाल, तन्ने कोनी बेरा भाई, एक तो बीमारी की देही है मेरी, और फिर बुढ़ापे में टूक कड़ै भावे है मेरा भाई। ना, बुढ़ापे में के रोटी भावे सै, अच्छी बात करे सै, हैं? बुढ़न के भूख कोन लागे भाई, बात सब बता। सुंदरपाल, बात किमें कोनी, जै किमें बात होंदी न तन्ने बता दूंगा। अच्छा, ये रोण लाग रहा है, और ये मैं तेरा हाल देखण लाग रहा, अरे न्यू कह सै किमें बात भी कोनी। हाल तो सुंदरपाल इतने बेरा बुढ़ापा में और किसा होगा। तो बूढ़ा मैं रहा देखिए, दाऊं ओढ़े पैरी दाऊं ठीक सूं मैं भी। भाई, तन्ने सुथरे कर्म कर राखे थे, और मेरे कर्म इसे। तन्ने के बुरा करया था, बता। मैं बताऊं? स्याणे माणस कहा करे, बोले, रोएगा मान घटे बंदे का, रोणे तै मान घट्या करे माणस का। तू तो रोण लाग रे, देख ले, क्यां तै रोवै भाई? मन्ने भुंडे कर्म कर राखे भाई। हैं? हाँ। भाई, मन्ने बेरा पाट गया। के? अक तेरी सेवा कोनी बणन लाग रही। ये बात भी कहा करते, तू समझता सै भाई। ना, बोड़िया ने मैं कह के जाऊंगा। ना, क्यों कह? हाँ भाई, सेवा करया करे, तेरा बाप सै यो। ना सुंदरपाल, देख मेरी बात सुन ले भाई। अर वा तेरी बेटी समान। मैं के कहूँ, उरे आ, बैठ, कोई मनाही पड़ी। अर फेर मेरे छोरे की बहू ते किमे कहने की जरूरत कोनी, इस बात में बिगड़ जाएगी अपनी भाई। भाई, छोरा तो सही कोनी उरे, छोरा तो नौकरी पे जा रहा है। ठीक। ना छोरा को भाई, नू कहे बिना के कै दिन काम चाल लगा रहा है, नू तो मर जाएगा। चाल जा सुंदरपाल। हैं? मेरा चाल जा। बाकी देखिए, बोड़िया ने कह, हाँ भाई बेटा, मैं बूढ़ा आदमी सूं, किमे ताता सीळा करके दिया कर, इसी रोटी दे, थोड़ी गरम रोटी पो के दे। अरे देवता, अपमान नहीं करे सुंदरपाल, ठीक सही। अरे अपमान तो कोन करूं, ठीक सही तो सै मन्ने काम, मैं जा सूं, हैं, और फेर आऊंगा, तेरा ध्यान राखी तू। ध्यान रखूं। हाँ, और किमे बात हो ना, तो मैं तेरा भाई सूं, बता दिए, कदे नुए लको रख बात ना बताओ कोनी। बता दूंगा भाई, कोई बात होगी ना भाई का बता दूंगा, जा सुंदरपाल। हाँ, ठीक सै, तो मैं जाऊँ, फेर आऊंगा। ठीक है। सुंदरपाल न्यू कह है, कोई बात हो तो मन्ने बता दिए। अरे मन्ने के डर कोन लगदा, अक मन्ने टूक कोनी खाणे, तो कै दिन खुआ देगा। भाभी राम राम। राम राम स्याणा, राम राम। किन्ने जाया है? मैं तो पवन कानी गया था। पवन कानी? हाँ। फिर ठीक ठाक होंगे? ना ए भाभी, के ठीक सै, के बताऊं तेरा के? उसकी तो घणी खराब माटी हो रही सै। हब्बल बीमार हो गया? अरे बीमार क्यां नै हो गया? ऊं तो ठीक सै, पण सेवा पाणी कोनी बणनी उसकी तो। अच्छा। हाँ। के था, के देख्या, के बतला के आया, के वो कह था, के तैं कह के आया? के देख्या, मैं तो गया। हाँ। हैं, और वो आधी बलोड़ी रोटी और आधी काची, हैं, और दो लाल मिर्च टेक राखी। ओहो, सब इसी दुर्गति। हाँ, और नू कह, हाँ। अरे माँ, इसी रोटी क्यां तै खा है? हाँ। बोले, मैं तो भाई इसी खा करूँ। बोले, वो गैस पे बनाओ सै जी, बलगी। मखा झूठ ना बोल रहा। पवन है। हाँ। चूल्हा में सिकदी सिकदी लिया करदा, मन्ने बेरा कोनी। हाँ, मन्ने बेरा सै। हाँ, फेर तै के कोई न्यारा सै। सीळी रोटी तो उसने कदे खाई ही कोनी। खाई ए कोनी, खेत में भी दे दे, उस बेलना में दाब के ने जिद ले जाया करदी। हाँ, अर मैं न्यू कहूँ सूं, मखा भाई बहू ने कह दे, बोले ना, बहू का नाम ना ले। बेरा ना भाई बहू ने के खराब माटी कर राखी, कसूता डरा राख्या सै। स्याणा इसी दुर्गति, ये देख के भला आदमी था। और फिर दूसरी बात है, चाहे दुख कितना ही पड़ जाओ, कितना ही इसका टोटा नफा आ गया हो, दूसरा के कोन रोग बीमारी किमे या भी सै या इसमें। कोनी कह, और देख किसा शरीफ, किसे ने सेध कोनी, पण कर्म में के लिख राख्या सै इसके, बेचारे के। मैं न्यू कहूँ सूं, और फिर है ना, हाँ। रोण लग गया। हाँ, रोण तो न्यू लग गया ना, अब तेरी याद आ गई। हाँ। हाँ, वे टुकड़े टाइम पर घाल्या करदी, हैं। हाँ। इज्जत थी इसकी 100 मण की। और? गांव में चाल्या करदा जद न्यू कहा करे, यो गया, यो गया, देख न्यू शेर बरगा टटोरा था इसका तो। खूब बढ़िया। और इसी दुर्गति बहू ने कर दी। कसूता काम में घाल्या मैं, बोला ना, बहू ने ना कही भाई तैं। फिर मेरी तो माँ बोड़िया लागे सै, मैं तो राह भी कोनी कहण का। हाँ, हैं? या बात भी ठीक है, स्याणा। हाँ। मैं जाऊंगी फिर, न्यू ही बात सै तो। तेरी देवरानी आए ना कहूँ हार जाके ने, फिर चोखा तू मिल गई, उसने भी कहूँगा मैं। ले बहू ने समझावांगे, फिर भाई बात से टल खड़े हैं। हाँ। ये वो किमे ना है बताओ तो एक लसी दे कह भी कोन सका ना, बहू ने या बीमारी होगी ना। ए भाभी, वो चीज ना बताओ, मन्ने तो सारा बेरा पाट गया। हाँ, रोळ सै बहू में। हाँ, ना तो उसने टेम पर रोटी, ना चाह पाणी, और देही से मल्ले लत्ते पहर रहा। हाँ। यार कई दिन हो गए, नहाया भी ना सै। मैंने तो स्याणा न्यू भीतर पाट पाट आओ, पवन कांत तो देख के शरीफ आदमी, हर के देवता बरगा, कदे मुंह में जबान कोनी किसे का, आंख में घाल्या कोन रड़क्या वो माणस। अरे भाभी, शर्म तो उस बोड़िया ने आणी चाहिए, हैं? अब उसका धर्म का बाप सै। के कोन करया इनकी खातर है? सब किमे तो करया सै। आधे ही खुड पाड़ पाड़, पाड़ पाड़, हाँ। मकान बनाया, पढ़ाया, लिखाया, छोरा नौकरी ला दिया। हैं, और ब्याह में के माड़ी टूम घाली सै। और खूब धूम धड़ाके तै ब्याह करया, इसा ब्याह तो गाम में रुक्का पाट गया भाई, पवन यो दिन देखण का पड़ गया, बता ले। बता भाभी, के करां, हैं? के करां, मैं जाके आऊं सूं। हाँ, अर तैं है ना, उस बोड़िया ने समझाइए। समझाऊंगी स्याणा वो। हाँ, सुणी डालता तो समझदार सै, तन्ने कहने की के बात सै? ना, ठीक सै, हैं? और पवन ने भी कह के ये भाई, कोई बात मैं बूझ जाऊंगी। हाँ, पहले पूछिए। भाई तो तेरा है, सत्यानाशी देवर। हाँ, मेरा है तो भाई जो। हाँ, ठीक सै। के बात बुड्ढा, किमे मांगणा होते तो हजार बार कह राखी, उठै पड़ा पड़ा मांग लिया कर, उरै कीचड़ ढोर कर दिया तन्नै। ए बेटी, पाणी तो पिया है। तो उठै नहीं मांग सकता के तू? पाणी पिया है। लाडो, न्यू कोनी बोल्या कर, रखा है, बस समझा दिया। और बेटी, मैं गोड़े जाऊँ, आड़ै कोनी, मन्नै जाऊँ। तो पाणी उठै खिंडाणा था, उठै क्यों ना पिया? भाई। मर लिया कने। ताऊ? हाँ भाई। न्यू कुकर पड़ गए? भाई। उठ लो। बेटा, धोती में पाणी गया था, गिर पड़ गया मैं। कोई ना ताऊ, चले जाओगे कि छोड़ के आऊं? ना बेटा, चले जाओ। बुढ़ापा भी पैर ही हुआ है, के करे? खुशी है? हाँ, हाँ। खुशी है? चाची राम राम। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ ठीक हूँ, थम बताओ। ठीक सूं मैं भी। के करे थी? कुछ ना, भीतर कपड़े फोल्ड करण लाग रही थी। अच्छा। के बात होगी? ना, बात तो किम्मे कोनी, मैं न्यू कहूं थी, तेरे सुसरे की अच्छी सेवा करया करे। क्यों, के बात चाची, थारे तै कुछ कहैं के बाबू? ना ए, मन्नै के कहो था बेचारा। सेवा तो मैं कर रही हूँ, इब न्यू बताओ, गोली दवाई पाणी देण लाग रही टाइम पे, इस तै बत्ती तो के करूँ मैं? ना बेटी, फिर भी न्यू है, सासू तो है कोनी, तेरा सुसरा है सब किमे। और के, बाप बराबर है, जब तो सेवा में दिन रात एक करी राखूं, मन्नै तो इब नींद भी ढंग में ना आती है, बीमार हो रहे हैं तो। हाँ, पड़ गया इब चालता चालता भी बेचारा। और देख्या मन्नै तो। कोई बात ना, ट्यूब लगा दूंगी, थमनै बेरा बुढ़ापा में चक्कर तो आवे है, बीपी लो हो गया होगा। हाँ, बुढ़ापा बैरी हो बेटा, सबनै बेरा इस बात का तो। और क्यों? चाची। हाँ। न्यू किमे काम आई थी के उस तरह बात? मैं तो न्यू आ गई थी तेरे तै मिलण नै। माँ न्यू कह देगी, सासू कोनी नै, तो चाची मिलण भी कोनी आवे। और के, थम तो चार चार पाँच पाँच दिन में आओ एक बार, और कई बार तो एक महीना हो गया, इब की बात आए। के करूं बेटा, मेरी भी सेहत तो आसंग रहवै है। के हो गया? मेरे भी बीपी रही जा है, अर तो कई दिन बुखार चढ़ी है, ठंड का मौसम आ रहा है ना, मेरा निमोनिया की शिकायत सै। अच्छा, फिर गोली गाली ना ली, डॉक्टर तै ना दिखाई के थमने? आए, दवाई ले ली, इब किमे आराम होया जिदे तो आई सूं, रोज कर लूं, खुशी तो चालू। अच्छा, सही है। और? ला, मैं थारे खातर चाय बना दूं, थम ना, चाह रहने दे, मैं तो पी के आई हूँ। अच्छा। आंटी है चाह का के, तू तो है ना, तेरे सुसरे की सेवा सुथरी करया कर, मेरी तो उसे में आत्मा खुश हो जाएगी। चाची, सेवा करण तो लाग रही है, इस तै फालतू और के करूं? हाँ, सेवा तो बेटा तन्नै ही करनी है, फिर भी न्यू है, भला घर की बेटी कुहाई, इस तै बड़ी बात कोनी हो। न्यू है, तीर्थ है तो एक किस्म का, सासू सुसरे की सेवा करना भी बहुत बड़ा पुण्य भी है। हाँ, तो पुण्य कमाण तो लाग रही चाची मैं। हाँ, ठीक सै बेटा, या ही उम्मीद सै तेरे तै। और मनदीप? वे तो उठे जा रहे हैं फौज में। हाँ, जा तो रहा है, कद आओगा इब? मेरी तो बात ना हुई, उनका फोन रेंज तो आउट हो रहा है। हाँ, ये रेंज आला भी खसमाना रहे सै। कदे दूर ड्यूटी हो जा, कदे पास में हो तो मिल जाए फोन, ना तो ना मिले, दो दो तीन तीन दिन हो जाए। बता, कोई बात नहीं बेटा, इसका ठीक है चाची, कोई बात नहीं। मैं कहूँ थी, हाँ। नीतीश का वो फार्म फुर्म की पूछे था मेरे तै, मैं भूल गई थी, उन्ने भर दिया? हाँ, फार्म तो भर दिया, बताओ था। हाँ, चलो बढ़िया। और नीतीश भी लाग जा तो। ना, फिर तो लाग दोनों जा। बेटे बराबर हो जा, मनदीप और नीतीश। लाग तो जाएगा नीतीश, मेहनत करण लाग रहा है इतनी। और चलो ठीक है बेटा, मैं चालूं फिर। ना, बैठ जा, चाय बना दूंगी थारे खातर। ना बेटा, चाय कोनी पीऊँ, मेरा बीपी डाउन, तन्नै बेरा, मीठा खांदी है ना, और दूणा हो जा, ज्यां तै मैं चाय ना पीऊँ। ठीक है चाची, फिर जाओ तम। ठीक है, मैं कॉफी पी के आई थी, चालूं, फिर आऊंगी बेटा। लफोसड़े लगाण आई चौरे। सेवे करे। ले, आज तो जमा ए वार होगी, कितना काम। नीता। हाँ, सावित्री। हाँ, आज इतनी वार क्यां तै कर दी तन्नै? ए, के वार करी, नी मनदीप पर कानी चली गई थी खुशी धोरै। हैं। और मैं ताऊ का बेरा पाड़ आऊं, न्यू तो जाऊं क्यूकर ताऊ धोरै तो सीधी मैं। हाय, ताऊ खातर तो चंद्रपाल बताओ था, मन्नै न्यू कहा तो दुखी हो रहा सै माए। दुखी हो रहा सै? और? आए, मन्नै तो किमे ना कहता तेरा देवर, न्यू कहता ठीक सै, मौज सै, बहू आ रही, तन्नै के टेंशन सै। कोनी बताई तेरे आगै? ना बेबे, मेरे आगै तो को बताई ना। ए, मैं आऊं थी जब मन्नै मिल्या था चंद्रपाल, उड़ै जाके आया था। अच्छा। कहता, पवन की इसी दुर्गति हो रही भाभी, सुक्के तो रोट धर राखे, सुक्की मिर्च धर राखी। हाँ? और बोले, पवन ने बोल्या, मैं तो इसी खाया करूं। हाय, तेरे वर्गी थोड़ी सी ठंडी रोटी घाल दिया करदी, जद भी न्यू कहंदा, पाछा डट के खांगा भाई। और आए, मन्नै तो कदे ठंडी दी ना, न्यू सोच्या करदी, ले, सेवा करणा म्हारा फर्ज सै। हाँ, फिर? इब के करूं बेबे? वो तो चूल्हे में तो सिकदी सिकदी ताती रोटी लिया करदा, सौ ठठोरे मारया करदा। बेबे, और आज देख उसकी के दुर्गति है। तो था माणस। और मैं गई ना, हाँ। वो बहुत जमा सुथरी बात कर थी, चाची सेवा करूँ हूँ, हाँ। आगा करूँ हूँ, और मन्नै के दिक्कत सै, सासू तो सुसरा तो यो सै मेरे तो। मैं कहूँ थी, बेटा, सेवा करया कर तेरे सुसरे की। सासू थी जब तो सौ मन का था, आज देख तू, जमा रेत में रला दिया बहू बेटियां तो। ठीक है सावित्री। हैं? और मैं न्यू कहूँ, मेरा तो जेठ लागे बेबे, मैं तो किमे कह भी ना सकूं, ना मैं किमे पूछ सकूं। या भी सही है, ठीक। मानना है तू, काल न्यू कह देगी, तेरा के हक बने से? ठीक है ना बेबे, या के बात है? मैं जाऊंगी अर बहू ने भी दबड़काऊंगी उसमें कोर्ट से तो, अर पवन की भी दुख सुख की बूझ के आऊंगी। या के बात बेबे, के दूसरा थोड़ा ऐसा है। ना बेबे, जी बड़े सावित्री, अर मैं गई ना, जब ताऊ पड़ गया था, इब न्यू बेरा कोनी, वो क्यूकर पड़्या। पड़ गया था? न्यू क्यूकर पड़ गया? मेरे तो कोनी समझ में आई बाणे। बेबे सावित्री, मैं गई ना घर ने, हाँ। तो ताऊ धरती में पड़्या था, जाके मन्ने ठाया से। बहू कोनी थी? बहू थी, भीतर बड़ रही थी बहू तो, मन्ने रुक्का मारया ने, जिद बाहर आई वा तो। हाँ, ये वो बतावे कोनी किसे ने, कदे आधा भूखा तिसाया रंदा हो बेबे। बेबे, हिम्मत कोनी रह रही, जमा ले गया इब तो। अर जी बली जा देख देख, के करां। जी तो सच्ची बले से भाई, न्यू कहा करे हैं, राजा गेल राज हो हैं, लुगाई तो न्यू कह दे, अर माणसां का भी लुगाइयां ही गेल राज हो से। बेबे, लुगाई तो फिर भी टाइम पास कर ले, अर माणस का कोनी हो सावित्री, तन्ने बेरा ही है। हाँ, तो भीतर बड़न का भी चोर है। चोर है, लुगाई हो तो भीतर लग की दौड़ रहे आदमी की। बेबे, आंगण में पड़्या था तो मन्ने तिसा भी तो लगा हूँ, सत्यानाशण के काम पाऊँ, कदे धक्का मार दिया हो। बेबे, के बताऊं इब मैं तो? मन्ने तो न्यू बेरा कोनी। मन्ने पूछी ना, तो न्यू बोला, "बेटा, मैं धोती में उलझ गया था और पड़ गया।" ना, इसी बात कोनी हो, धोती। एक काम कर सावित्री, हाँ। देख, तू जाके आइए, मैं तो जा ना सकूं, मेरा जेठ से, मैं किमे बतला भी ना सकूं। मैं जाऊंगी, सोच ना कर तू। हैं? और तू जाइए, और किमे बात हो ना, मन्ने जरूर बताइए सावित्री। बता दूंगी। और बता के देवां, दबड़का के आऊंगी, या के बात है? बाप बरगा है, जी बड़ा उसका खातर सारी हाण। हाय, अरे मेरे तो मन्ने बेरा पट गया ना, मेरा तो जमा हाँ, आग सी लाग रही से। ना, सोच ना कर, मैं जाऊंगी, पवन ने पूछ के आऊंगी, बहू ने दबड़का के आऊंगी, या के बात बेबे? ठीक से बेबे। हाँ। तेरा बहुत भला होगा इस बात ते। हाँ, तू देख आई ने। देख आई, फिर मन्ने नू तो ना बेरा था, या बात नू है। हाँ, मैं पाड़ूंगी बेरा, या के बात से? जरूर सावित्री, मैं घर ने जाऊं सूं। ठीक से, सारा काम ठीक से कर ले बेबे, कर ले। ये देख तू, बहू क्या आई से, उमाला आई से, कतरनी सी, क्या है करम की कोनी, मैं देखूंगी, मैं पाछा करूंगी, सत्यानाश का, आग लगा दूं उसके, इससे राज आऊंगी मैं तो। बहू किन गई है? ए बुढ़िया हो। हाँ ताई जी। राम। बस रहने दे, रहने दे। इस पाया में गंगा कोन बहवे। इसे तू पां पकड़े ना बेटी, तो दे तेरे सुसरा सुत्या गलूंदी मारी, उसकी सेवा करया करे और उसके पां पूज्या करे। तो ताई जी पूजन तो लाग रही है, और कुकर पूज्या करे? हाय तेरी ली ज्यूं है बेहुदी, डूब के मर जा किते पानी पड़ता हो तो तने। मर जाऊं? तू मर जा डूब के और मैं क्यों मर जा? सत्यानाशण। सेवा होने लाग रही है, अगला के नू बता, म्हारा बुड्ढा, तन्ने के दिक्कत? खर्च ले आई थी, दहेज में ले आई थी बुड्ढा, देवर से मेरा। फिर देवर है तो इतने मेरा हो तो सेवा खुद करया कर, मेरे तो मत कह फालतू में। मैं कर भी दूंगी सेवा, फिर क्या में पड़ेगी तू? एकली आड़े के भित्ता टक्कर मारेगी तू? मैं अकेली रह के खुश हूँ, तू सेवा तो कर आगे जाके। ए बेशरम, तो जमा शर्म तार दी, तेरे तो जमा शर्म बचा के रखी कोनी, शर्म तार दी। हाय, उस वर्गा देवता माणस है, मन्ने धरती तक तब कोन देख्या, कदे हाँ की ना कोन कहो। तो मेरी सुणे, बहुआं तो बेटी कह के बोले है, हमने भी माँ का समान समझे हो, और तू क्या कह है? मन्ने के कह दिया, तू बता ना। मैं बताऊं? बता दिया, हाँ, बता। बुड्ढा के बताओ था? चंद्रपाल आया था, जो रोटी किसी सुथरी दे रखी तने? अगला ने खुद ने कही थी कि सुक्की रोटी ला दे, जब जाके धरी थी रोटी, ना मन्ने भी घी धरना हो, घी धर के रोटी दिया करूं मैं। अच्छा, घी धर के दे दे तू रोटी, वो घड़ा घी खुआ दिया जिते तिसळ के आंगण में पड़ रहा था वो। आंगन में पड़ रहा था? हाँ। ओहो, खुद उलझ के पड़ा है ना, मेरा ले दे था, सच्ची मानो हो। मेरी सुने, उलझ के पड़ गया तो तेरे ठाण का फर्ज कोन था के? नीता आई, उसने ठाया, और वो फिर भी न्यू कहे, मेरे बहू आ रही, इसी भगवान सबने द्यो, इतनी सराह है वो, और तेरे जमाए आख्या में तो शर्म मन्ने कद धक्का मार दिया, झूठ बोले बुड्ढा तो, आदत खराब हो रही उसकी। तेरा बाप से बोलण की तमीज ले, बुड्ढा है त्यो, तेरे बाप ने तेरी भाभी न्यू कर ले। हिसाब में, हिसाब में। अच्छा, तू समझाओगी मन्ने हिसाब में, मारूंगी जूता। बाजी को उठाओगी? पहली बात तो म्हारा घर है, म्हारा घर का मैटर के बीच में तू पड़ना। मेरी सुन घर वाली, घर मेरा से, मेरे देवर का से। देवर का तो ले दे उसने ठा के। बेटुआ बीच के मार दी, के राजी हो रही हो? बहू से रे, तू बहू की औकात में रह। लग गई सारे रंगे करने, सारे पवन कोन से तेरे करवा देंगे। मेरा आग लग गई से। चली जा, दिमाग खराब ना कर, समझ में मेरे भी हाथ है। तेरा अच्छा नहीं तो तू तेरे हाथ वाले सुथरे बरत्या करे, अच्छी लागे और इज्जत बने, इज्जत कमा ले। तो इज्जत कमान लग रही हूँ, तुम भी कोई तू झूठी साची आके लगा दे, तुम तो मान लो हो, मेरा भाई जा हो। झूठी साची, मैं बावड़ी हो रही हूँ, झूठी साची। पवन है। के ज्ञान छाना? ऊंचे क्यों बोलना रे? के बात होगी? मैं बहू बाबू। मैं कान पे मारूंगी तो चाके रे। के सही कहूँ, गलत थोड़ी बोलने लग रही हूँ। ना। मेरी सुन देवर, मन्ने सारी एक एक बात का बेरा, तू ना बता तो के बात है? भाभी। तन्ने खूब छुपा ली, हद होगी। भाभी, मन्ने सुथरे टूक मिले हैं। हाँ, खूब सुथरे मिले सुथरे, कुत्ते भी मिल जाते। मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, तू जोड़े, तू हाथ के कोन करे? ढोंग क्यों दिखाओ तू? बेटी, तू जा। ए लाडो, लाडो, तू जा। मेरी सुने, तने के कोन कर रख्या, के कोन तेरे, क्यों डरा इतना तू? बताओ कोनी मन्ने, मन्ने बता। भाभी, मैं कोनी डरता। देख क्यों डरा रहा है? पाणी हो सै, मैं बताण लग रहा। हाँ, सेवा पाणी देवर तेरी हो सै, उसा मन्ने खूब बेरा सै। खलियारी। मैं कोन है, तेरे बुड्ढा ने डांट ले, ठीक है? मैं गुद्दी मारूंगी तो चाके ने। भाभी। पवन, मन्ने न्यू बता, इस बात में के राज सै? तू क्यों दब रहा है इतना? भाभी, मैं कोन एक मेरी बहाने तो मरी होगी और तो सारे जिंदे होगे, तने मरे समझ लिए सारे। भाभी, सारे मेरे ना के। फिर? फिर मैं बात हो तो तने बताऊं, के बताऊं? बात भी कोनी। यो देही का तने जोड़ा बना लिया, ठीक टाइम पर तने पावंदा ने, नहाण ने पाणी तने पाव ने, पाणी पीवे तो तू चोर। बात के है, बात बता मन्ने, के खोट सै तेरे में वो, जो या बहू तने दुख देण ला रही है? भाभी, मेरे में खोट यो है। हैं? हाँ, मैं बताऊं कोनी भाइयां ने और भाभी ने। जिस दिन वा मरी थी ना, हाँ। उस दिन मैं मर जाए ना, तो कलेश कट जाए। वा तो कोनी आवन है, वा तो कोनी आवन, और तो जिंदे होंगे सारे। बैठ जा, बैठ, बैठ, ना बैठ, बैठ, उरे कुण रोक देगा तने? बैठ, मन्ने सारी बता खोल के। भाभी, के बताऊं तने? क्यों छुपा रखी तने? तू छोरा ने कोन कह सके के तू इतना दुखी हो रहा तू, टुक्का मोहताज हो रहा तू, के कोन कर रख्या तने? भाभी, सब के कर रख्या ने? मेरी बात सुन ले। हैं? जै बहू ने ऊंची आवाज सुन ली ना। हाँ। भाभी, तू के चाहवै अक तेरे देवर ने दो टूक बाहर हो जाऊं रे? किसी बात करे पवन, दो टूक बाहर क्यों हो जाएंगे? जीवां हां पे ही, मरे कोन सां मी। भाभी, मन्ने बेरा है तम जियो, फिर मैं, भाभी। हाँ, के है तू? बोले कोनी? के बात है? पवन, के बात सै, न्यू क्यूकर करा है? चल, खड़े हो तू, मैं उरे छोड़ू ही कोन तने। ना भाभी। तू खड़े हो, ना। कड़े ले जाओगी मन्ने? कड़े, अपने घरा ले जाएगी। भाभी। हाँ? मेरी बात सुन, मेरे बेटे की बेइज्जती हो जाएगी सारा, कोई बोलण कोन देगा उसने। मेरा बेटा न्यारा सै, तेरा बेटा न्यारा सै के? अलग सां के? अलग तो तेरे माँ वर्गी छूं मैं, चाल मेरे सेती ले जाएंगी मैं। मेरे पे कोन देख्या जा तेरा दुख यो। भाभी, एक काम कर। बोल। मन्ने खाट ते छोड़ दे। मोड़ लौट जा। चल, मैं लुटा दूं तने, चल। हाँ। एक बिरान माटी करी सै। ले, अच्छी बात तो लिकड़ी। कोड़ किसने खोल दिए? कोई दिखता भी कोनी। थाम ही बड़ रहे हो भीतर? और मैं देखूं था, तो साफ सफाई करी थी, किसी करी है कि ना? फिर देख आई। हाँ, देखा, बढ़िया कर रखी है। हाँ, भीतर घुसा रहा कर। भीतर अच्छा, घर ना संभाले नहीं अपने ने। घर घर ना संभाला है, और किमे संभाल लिया करे। के संभालूं और के छान ठुआओगी मेरे को बता। तेरा भाई ने भी संभाल लिया कर किमे। भाई पा गया था मैं, के होया? के होया? थमने कोनी बेरा, थमने स्यावतरी तो बता दी, और मेरे ताई ना बताई, के बात सै? अरे गया तो था स्याणी, पण आजकल सै ना कोई धर्म कोनी बीच में बोलण का। मान लिया बोड़िया इज्जत तार ले उड़े, के कर लेगी पाछे? अच्छा, थारे भाई की इज्जत उतरे वा किमे कोनी, थारी उसकी इज्जत न्यारी न्यारी होगी के बे? अरे दुखी तो मैं भी घणा होया, पण के कह दूं, बता उसने। क्यों, मन्ने कह सको थे, मैं जाऊं रू बहू धोरे। कह तो मिली सै, वो भाभी मिली थी, भाभी ने बता दी थी, मैं बोड़िया ने समझा गया, ये भाई मेरा तो बोलण का फिर वो कोनी, नेक कोन बनता। हाँ, या बात भी ले ठीक कहो हो, मैं भी गई थी घर ने तो। हाँ, फिर तू समझा आ बारे, तै कौन कस के थी? मन्ने तो कही थी, न्यू कह थी, ना चाची, दाऊं सेवा करूं मैं तो, आगा आगा राखूं सब किमी, मेरे के सासू सै, यो ऐसा बाप तो, दूसरा तो। स्यावतरी बताओ थी। आत्मा कसूती रोई मेरी तो सुन के ने, फिर मैं स्यावतरी ने कहूँ थी, बेबे तू जा आइए, मेरा तो नेग ना पड़ता। आत्मा तो सैनी मेरी भी रोवे सै, न्यू सोचूं, आगा अपने घर ने ले आऊं, और सेवा पानी कर दिया उसकी, बड़ा भाई सै, पण के करूं? कोई बात कोनी। देंगे भाई, म्हारा बूढ़ा तमने के पड़ी, हैं? तमने के लेना देना, हम किस तरह रखो? वा तो कोई बात कोनी, फिर मनदीप भी कोनी ना उरे, सोभ्या कोनी देवे या बात भी आपां ने। मनदीप ते बात करनी पड़ेगी, न्यू के काम चल रहा सै, न्यू तो मार ए देगी उसने वा तड़के। ना, न्यू तो के मार देगी, मैं स्यावतरी ने कह के आई सूं, तू जाके उस बहू ने समझा के आइए बेबे, मैं तो जाऊंगी ना, तो ना तो ताऊ गेल बतला सकूं, क्यों जेठ का नाता तो सब तै बड़ा है। समझाण तै के हो स्याणी, उसने के दिखे कोनी, अक तेरा सुसरा सै, उसका बाप समान सै वो। स्याणा, बाप समान समझे ना, तो वा सेवा ही कर दे सुथरी ढाल। सुथरी ढाल? के मतलब? मतलब, मैं गई थी ना घरां, हाँ। ताऊ धरती में पड़्या था, न्यू बेरा कोनी उस बहू ने धक्का मारया होगा। होश कैसे बतावे, धक्के भी मारण लगी बेचारे के। धक्के? मन्ने तो स्यावतरी बताओ थी सारी, न्यू बोली सुक्के टूक देवे है, जमा नू ए राखै बेबे, बिरान माटी हो रही उसकी तो। Our new करो थामी। हाँ। मनदीप का नंबर होगा ना थारे कने, हाँ, फोन करो छोरे कने, बेरा पाटा उसने भी। बात करूंगा मनदीप तै, नू के काम चाल रहा सै, नू तो मार ए देगी बुड्ढे ने। बता, डिठोरा आला था ताऊ तो जमा ए, सदा रोटी डिठोरे तै खाई है उसने तो। हाँ, हेलो। राम राम मनदीप, ठीक सै भाई? हाँ, ठीक ठाक है। अरे, कद आओगा भाई घर नै? तो अगले महीने। अगले महीने? ये पहली छुट्टी कोनी मिले के? ना, कोई जरूरी काम तो पहले आ जाना, इतनी दाव वाली बात करी तो। हाँ, तो भाई आ जाए एक बार। मेरी छुट्टी रह रही, पूरी बनाई। हाँ, तो छुट्टी लेके आए जा भाई एक बार। एक बार खड़ा खड़ा आ जाएगा। हाँ, कहण लग रहा तो डटे भी की। क्या हो गया? बस ना, कोई काम था, तो आओगा जिद बतावांगे। अच्छा। हाँ। चलो, ठीक सै, मैं करूंगा बात। हाँ, देखिए, जल्दी जल्दी आइए भाई। ठीक सर। ठीक है बेटा। ले, मनदीप ने कह दी सै कि के बोल्या? नू कह सै मैं तावला तावला आऊंगा। और के, एक बार आ जाएगा, एक दिन खातर के बात होगी? छुट्टी बच रही है उसकी, एक दिन के, वो आओगा जिद्दे बात करनी पड़ेगी। जिद्दे करनी पड़ेगी, और इस बहू तै तो के बात करनी है? ना, इस बहू तै तो के करनी सै, या बहू तो किते तो हो, तो फिर मनदीप क्यां नै बुलाना पड़े? वो बेचारा आपकी नौकरी करण लाग रहा, बता काम खुंड क्या होगा, हैं? ना, मनदीप समझदार है, समझे भी है। समझे के, वो तो समझदार खूब सै, जिद्दे बुलाया सै, ना क्यां नै बुलावां थे। ठीक सै, के करूं, मन्ने तो इतनी टेंशन हो रही ताऊ की। अरे तन्ने के टेंशन, मेरे भी हो रही सै, मन्ने के टेंशन कोनी, मेरा तो भाई सै, हैं? ठीक सै भाई है, सांझ सवेरे जाया भी करो तो थोड़े घणे। अरे जाण लाग रहा तो कहीं ना, उसे दिन चल्या गया, मैं तो मिल के आया। हाँ। पर के मिल के आवे, वो रोण लग गया मेरे आगे कि देख्या जा सै नू रोंदा भाई। ठीक सै ले, के कर सकां हां और, किमे उरे भी ना ले सकते, मनदीप के आए बिना कोई फैसला कोनी हो। वो है ना, मनदीप नै आ जाण दे, तू चाह पाणी बना ले, चाह पाणी पीवांगे, चल। ठीक सै बनाऊं, सिर दुखै मेरा भी। हाँ, बेचारा देख पवन के भी। फोन के तो वाइब्रेट होने ऑफ करेगी इनका। हेलो। हेलो। हाँ जी, जनाब, क्या कर रहे हो? कुछ ना, काम करण लग रही थी। थम बताओ। कोई फोन नहीं, कोई मैसेज नहीं, 2 दिन हो गए, कित बिजी रहे? वो शाम ने काम करके थक जाऊं तो डायरेक्ट सो जाऊं, फोन करना भूल जाऊं। इब नू बता यार, बात करूं के काम करूं, मेरे बस की तो कोनी रहत तो काम के बाद में बात करनी। और घर में सब ठीक ठाक ना? हाँ, सब बढ़िया। थम बताओ, रोटी पानी खा ली? हाँ, रोटी राटी तो खा ली। नू कहूं था मैं। हाँ। बाबू तै बात कराओ ना। बाबू तै? हाँ। 1 मिनट रुको, करवाऊं। ठीक। उठ लेगा के? हाँ बेटा। हाँ बेटा। के बात? मेरी बात सुन, तेरा बेटा का फोन है, आज उसके आगे घणी स्याणपत खोद दिखाई अर मुंह खोले, अपने हिसाब लगा लिए। ना बेटा, मैं किमे कोनी कहूँ। लो। हेलो। राम राम बाबू। क्या हाल है बाबू, राम राम। मनदीप। हाँ बाबू। हाँ बेटा, ठीक सै? हाँ, ठीक हूँ बेटा मैं तो। के मरी मरी बात करा, क्या हो गया? ना बेटा, बस वो आसंग सी कोनी थोड़ी ही, तबीयत सी खराब रहा है। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू, मैं तड़कै आऊँ हूँ। तड़कै? हाँ। अच्छा, ठीक है बेटा, छुट्टी मिल गई के? हाँ, वो मेरे काका फोन आया था, मतलब, ना ये। तेरा काका चंद्रपाल का? अबे घरां तो ठीक ठाक सां हम, इसी तो कोई बात कोनी। मैं कोई ना, तड़कै आऊँ, ठीक सै तो। मैं नहीं बताऊंगा, मैं आपको बता दूँ। ना बेटा, ये तो ले बढ़िया करे, अच्छा है, आ जा। मेरा भी जी कर रहा था, लेकिन काका फोन आ गया। हेलो। हाँ। वो बाबू की आसंग की, दवाई पानी देवा, डॉक्टर ने बुला ले। डॉक्टर तो कही थी, आराम ना होता इनका। कोई ना, मैं आऊँ, मैं तड़के बैठी था। कल आओगे? हाँ, कल आऊँ, छुट्टी मेरी। अच्छा, क्या हो गया? किसने फोन कर दिया? ना, किसी ने क्यों ना करे, मैं आऊँ घर में, छुट्टी मिली। हाँ, ठीक है, आ जियो। तूने किस तै मुंह फूक्या है, नू बता। ना बेटा, मन्ने किसे किमे कोनी कही। फिर ये इतनी जल्दी आण की कुकर का है? इब तो इसने छुट्टी ना मिला थी। तो बेटा, मन्ने के बेरा, मेरे तो के फोन है, तन्ने बात कराई है लाडो, अर तू बात कराण की टाल कर दे, मन्ने के तेरे ते कही है? बात तो मन्ने मजबूरी में करवानी पड़गी ना, तेरी तो बात करवाती भी ना। आई बात समझ में? नू बता दे, चंद्रपाल चाचा का तो किमे ना कही है? ना बेटी, चंद्रपाल तो मन्ने मिले भी कोनी है। झूठ बोले? एक दिन हाथ लाडो, हाथ जोड़ूं तेरा, किमे ना कहो मन्ने। अर मेरी बात सुन बेटी, यो सदर की गाल सै, लोग बाग आवैं हैं, जावैं हैं, सुनेंगे तो के सोचेंगे? ए, मेरी इज्जत ना राखे, कम से कम छोरे की राख ले, तेरी राख ले लाडो। अगर तन्ने इतना इज्जत का डर लागे है ना, चुपचाप जो टूक दूं हूँ ना, उन्हें खा लिया कर। आई बात समझ में? लाडो, जिसा टूक दे है, उसा चुस्कारे खा ल्यूं हूँ। मैं के तन्ने किमे कहूँ हूँ? कह भी ना सकता। और मेरी बात सुन, कल तेरा बेटा है, उसका अगर जब जबान खोल दी ना, तो अपना हिसाब लगा लिए, ठीक है? ना लाडो, मैं तो किमे कोनी कहूँ, मैं जिकरा ए कोनी करूँ मेरा बेटा आगे। और मेरी बात सुन, मन्ने तो भी कोई मिल जाए तो मैं कहूँ अक मेरी बेटी है, बहू कोनी, खूब सेवा कर। रहन दे, तेरे ये आंसू बताण लाग रहे, किस तै तू के कह है, ठीक? उस दिन ताई पे तो मरवा दी थी डांट, सुनवा दी थी अच्छी अच्छी। बेटा, मैंने उस दिन किमे कोनी कहा, कितनी बार। शांति तै चुप करके पड़ जा बुड्ढा, आई बात समझ में? ठीक सै बेटी, मैं किमे कोनी कहता। सांकल बाळण जोगी करड़ी बहुत सै तो, क्या है को मन हो। मनदीप। राम राम ताई। राम राम बेटा, राम राम। ठीक सै के? अरे, ठीक सै बेटा। कई दिन की छुट्टी आ गया? मैं कई दिन, मैं तो खड़ा खड़ा हूँ, मैं चाचा चंद्रपाल का फोन आया था, बोले जरूरी काम करना। अरे बेटा, बेटा के बताऊं, चंद्रपाल ने तो फोन करया है ने, तो उसको सोच समझ के करया है। ताई, सोच समझ के करया है? के बात है, साफ साफ बताओ ना। तेरे काका चंद्रपाल ने कोनी बताई के किमे तन्ने? ना। कोनी बताई? हाँ, हाँ। तो ले बेटा, सुन ले, फिर मैं बता दूंगी, उसने ना बताई तो। हाँ। बेटा, तेरे बापू की दुर्गति हो रही सै जम्मा। ना ताई, क्यों मजाक करण रही? मेरी रोज बात हो है। बेटा। बाबू तो काल ही बात करी थी। हाँ, काल करी थी, वा भी बता दूंगी मैं। तेरा काका चंद्रपाल गया था और मैं जाती घेर में, और उल्टा आया ने, मैं बुद्धि ने जन बोल्या, उसकी तो, पवन की तो खराब माटी कर राखी बोड़िया ने। सूखी तो रोटी जमा, एक पासा तो बळ रही, एक पासा तो काची, और सूखी मिर्च धर राखी दो थाली के में। और बोल्या, बताई नहीं पवन ने। पवन ने बोल्या, मन्ने सेधे सै, बोल्या, ताती रोटी मैं तो ये खाया करूं। ताई, क्यों मजाक करण रही? मेरे काका ऊं जलता होगा, मार दे, बिना का हमारा काका जलता होगा। मेरी सुन ले बेटा, घर क्यों पड़वावांगे, तू के दूसरा सै? मैं गई फिर कहने ते, उसने बताई जिद। और फिर एक दिन तेरे बाबू ने गाल में पड़या था, और तेरी चाची ने, नीता ने ठा के ने, और जद खाट में बिठा के आई। फिर मैं सुन के नी ये बात, और मैं गई भाई, तेरी बहू ने खूब तो मैं दबड़का के आई, और थप्पड़ भी मारया बेटा मैं। और न्यू बोली, म्हारा बुड्ढा और म्हारा घर यार, उतर लिकड़ जा बोल वाली, तू करण के आई सै। मन्ने कही तेरी बहू ने ये बात है। राम राम बेटा, राम राम। ये बात करी सै। अच्छा। हाँ, और बेटा मेरी ना जचे ने, तो तू न्यू करिए, सीधा घरां ना जाइए तेरे बाबू धोरे। तो? तू लुक के देख, कह तू फोन मिला बहू धोरे। तू मेरे बाबू तै बात करवा। अब फिर काल करया था मैंने फोन। काल करया था ना, तो तू छुप के देख, तू मेरी ना माने। तो बाबू ने बताई भी कोनी, मेरी बाबू तै बात हुई। अरे बाबू मन्ने कोनी बताई, रो हाथ जोड़ के न्यू बोल्या, भाभी मेरा घर उजड़ जाएगा, हाँ मेरे बेटे तो जिक्र चल्या जाएगा ना, तो इसने काट देगा, बसा बसाया घर उजड़ जाएगा। कसूता भरड़ भरड़ रोवा था, फिर मैं पकड़ के न ठा लिया। तो ऐसा काम होगा तो मेरा खूब बिगड़ जाना। साची बूझ जा ना बेटा, तो उरे तै लेके न उरे ताईं तेरे बाबू पर चाल्या कोन जा, और आंसू कोन सूखदा आँख का उस आदमी का, और किसी आदमी ने न्यू नहीं बतावे, मन्ने यो दुख सै। फिर हम के जाणदे कोनी बेटा, ये दूर सां हम। अच्छा, या बात है के? या बात सै बेटा, और तू दाऊ म्हारे कहणा ना माने, तू परखी मार। ठीक सै, मैं भी तेरे गैल आऊं सूं। हाँ, फिर मैं भी तेरे गैल आऊं सूं। देख तू, इसा बोस के बिठा रख्या सै उस आदमी ने, जिस तरह तोता रख्या ने पिंजरे में, न्यू। मेरा तो बहुत मीठी बण बण बात करे है कि मैं बाबू की फुल सेवा करूँ। हाँ बेटा, सेवा देख लिए तू। डॉक्टर बुला के दवाई दवाई थी। अरे किसी दवाई, मैं तो धक्के मारे सै। टूक भी कोनी सुना टेम पे उस जब मैं बाबू तै बात करूँ था, तो माड़ा माड़ा बोला था, बाबू के बात होगी? बोले भाई बेटा आसंग कोनी। और के कहे? किसे ने तो कोनी बतांदा, यो तो उसमें गुण ला ले, चाहे वो गुण ला ले, ये बात फूटे जा तो न्यू कह रे बा, किमे समाधान तो लिकड़े है, इब हामी तो धक्के तै बहू दबड़का के आई सूं, बोली वो तन्ने बता के आया होगा, वो ढंगड़ है, फलाण धकड़ है, मेरे पास होण लागी माँ, वो तीर्थ रहा तेरा, उसकी सेवा कर बेहूदी माँ। मैं तो आप दबड़का के आई बेटा। यह बात है, देख, हाँ। मार के ना काट दी तो देख। तू चल, और मैं भी आऊँ थोड़ी बार में। देखिए तू, हैं, बालक ने के बेरा बेचारे ने, इसके बाद तो वाई बात सै, सफाई तार दे अगली, जान ठीक ठाक सै, नहीं पर तो जाया हूँ मैं, ठीक है। धो ले तू अपना कुर्ता ने, देखी जाए के बनेगी अपने अच्छे की। यो के करण लाग रहा तू? बेटी, कुर्ता धोऊं मैं, लाग रहा है। अर न्यू था थोड़ा सर्फ ल्या दे न लाडो। सर्फ में रुपये लागे हैं, आई बात समझ में, उस साबन तै धो ले। बेटी, या तो बर्तन धोण की है। फेर बर्तन धोण की है तो ते कुर्ते ना धो इसते। ठीक सै लाडो, मैं धो लूंगा इन्हें। मैं मेरे लत्ते हो ल्याऊं ना, धो दिए लगता है। हाँ बेटी, या एक कसर रह रही है। जमा ए शर्म कोनी आंदी। अक तेरा सुसरा सै, बाप बरगा सै, अक ना सै। तेरे निके के देख के मरणा होगा पवन। के बैकड़ ना करे ले, इन लत्ते ना धो दिए। बेटी, लत्ते धोण तै कोन्या हटदा मैं, फिर मैं न्यू कहूं था, कोई देखेगा तो तन्ने के कहेगा लाडो? म्हारे घर में कौन के कहेगा? अरे इतनी किसकी हिम्मत जो कोई फालतू बोल जा? अपना काम क्यों ना कर ले शांति तै? ठीक है बेटी, स्याणे माणस कहा करै, बोले जिसकी उतर जा लोई, के करेगा कोई। शाबाश, शाबाश। क्या करा बाबू? खड़े हो, खड़े रे। यो दिन देखना चाहूँ था मैं। तो के गलत बाबू, तो मैं नाटी थी। मैं सारी सुन लिया, खड़े खड़े मैंने 1 घंटा हो गया आई। ना बेटा, बहू का कोई कसूर कोई नहीं, मैं धोऊं था लत्ते। बस बाबू, बड़ी सफाई ना दे तू मने। और तू बेटा, ना बेटा, ना, मनदीप, ना। बाबू, तन्ने यो दाबा ना सारा खराबा कर रखा है। पहले बता दे, आज यो दिन कोन देखना पड़े तन्ने। अरे बेटा, एक जान में बसा रहने दे, ना नाश करे ढूंढूंगा। तू कतरा बे, गप ठा, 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 ठा ना। बेटा, मेरी मान ले तू। बाबू, तेरी मान रखी है, तेरी मानदी मानदी तो आज यो दिन देखना पड़ रहा। तेरा बैग ठा के लेता। मैं कि तेरा बैग ठा के लेता हूँ जी। बेटा, ना, घर ने उजाड़ ना। बाबू, तेरे के लिए इतने अत्याचार होना, तन्ने आज तक मेरे ते बताई क्यों कोनी? बेटा, बताए के मन्ने घर उजाड़ना है के? मन्ने सोचूं मेरा बेटा घर ये बस रह गयो। कोई बात कोनी बेटा, मैं लोगां पे तू मन्ने गाल दिवाण लाग रहा है कि फलाना की बहू न्यू करण लाग रही है, नाम तो मेरा चल है। बेटा, कोई बात कोनी, लोग तो जितने मुंह उतनी बात करे, अपनी घर की घर में बात सै, किमे बात कोनी। अरे बहू ने कह दे। ये तो काका चंद्रपाल फोन ना करे ना, तो मन्ने पाप का घड़ा। बैग क्या तो लाना? बैग ठा ले, तेरे ते कितने कही उतनी देखिए छोरा। देखिए। मनदीप, जची बेटा? हाँ, जच गी, मन्ने मेरी आंखें ने देख लिया। इब तसल्ली होगी? हाँ, हो ली। और आज के बाद तो मैं घर ना रहूंगा, मेरा बाबू, मैं सेवा करूंगा। एक बात भाभी, सुन बेटा। भाभी, मेरा घर उजड़ेगा। बैग ठा ले, तेरा खर्चा करता मेरा। न्यू के बसाओगा तू, घर बसरे बसरे इसके। मार इनके ठोकर। बावला रे तू, बेटा रे तेरा लाड बरगा। मैं के बोल तेरे? मन्ना को मेरा किज्जा की। है? झोला ठा ले। ए, का तेरे बरगा बुआली। जब मेरा बाप एक आदमी ने उधर। बेटी। क्यों हाथ जोड़े तू बेटी आगे? के बात, के खोट करा के तने? अभी से तेरा क्या की? जाता है। मेरे बाप की इज्जत नहीं कर सकती ना, तो तेरे घर में रहने का कोई हक नहीं। पीछे ना घेटी बिट्टी मार दूंगा, तेरे चक्कर में उतरा। बेटा, ना मनदीप, मनदीप, ना बेटा, ना। तू के चाहवे? कर करके नहीं सिर्फ पका ली। के कहेंगे लोग? तो बाबू सर पे बिठा लूंगे ना। बेटा, सिर पे बिठाने की बात ही है, सारी उम्र का काला मसड़ा सा मेरे, न्यू कह देंगे, अक बाबू ने बेटा सिखा के बहू मरवा दी। कौन तू तेरा बाबू ने तो कोन कही किमी, हमने बताई से या। भाभी। ना तो के घर बस रहा है, न्यू बता तू। ना ही बे। माफ कर दो ना मन्ने। अच्छा, तेरा घर से हो। अम्मी के बाप घर जा। बेटा, बैग पकड़, कितने भाभी, मेरे और तेईस देखिए। बैठ जा। जा, डट बेटा, घर ते काढी कोन सै रे। घर ते नहीं काढ बेटा। ईब समझ में आगी के? आगी ताई। वाह ताई सूं मैं, के कहती उधर? बोला वो डंगर ने सिखाई से। हाय, यो किसने सिखाया था? ये बेहूदी, तने शर्म कोनी आंदी, तेरे कुर्ते तो इसका आगे गेर राखे। सेवा करूं सूं मैं, तन्ने के बेरा? मैं कित जाऊंगी? ईब के करे, कित के कुआं में पड़ जा, बाप। मेरा बाप पर धुआं लाई, तू तेरा बाप पर धुआ लेना। बेटा, तू पायां पत्थर बांध के कुआं में पड़ जा, मार जा, डाक किते धोई हो तो तने। भाभी, बालक से बतेरी कह दी। ए, बालक है, बालक है। बालक का कि तन्ने बाबू सर पे बैठा ली। सर वाले दिन तो मेरे ते या बात बता दी, आज या बात होनी कोन थी। अरे हम आड़े थे, हमारा कहीं मुकर क्या मैं कहूँ, जद भी ना भाभी, मैं सुखी छूं। बेटा, मन्ने सोचो था भाभी, हाँ। अक यो घर बस्या रह जाएगा। मेरा बेटा घर सोचण में रही चाहिए। बेटा ही ढूंढ का नाश कर लूं के, न्यू बता घर का ताला लाग जाए, बाबू बेटा आड़े के कर ले यहाँ पे। ये भी ताला लगा ये क्या हो रहा है? तू तेरा बैग खाली कर, मैं रखनी। डट जा बेटा। मैं ताई मार दूंगा इसने। ना, मारे मनदीप है। कोई बात कोनी। ना बेटा। ये अगली बात बता, मैंने क्या करेगी? मैं उरे रहूंगा बाबू के साथ। उरे रहेगी? यो बाबू रहा, इसके पकड़, मेरे पां पकड़े थी उधर। ना बेटी, ना, ना बेटी, ना, ना, पां पकड़। कोई विश्वास कोनी इस पर, मैं कोन रखता इसने। बेटा, कोई बात कोनी, गलती हो जाया करे। ना, इसी गलती होया करे। बेटा। तड़के इसकी भाभी आओगी, इसका बाप ये ऐसा काम करेगी, सहन कर लेगी के? बेटा विश्वास, बेटा विश्वास कर ले, कोई बात, ठोकर लाग बाबू, मन्ने कोन तेरे पे विश्वास भी कोनी, तो न तेरा बेटा ते झूठ बोली। हाँ, ठीक है बेटा, मेरे को विश्वास कोनी। कोनी? मैं तो विश्वास जोगा सूं। मेरे ते या बात बता कोनी सकता तू? भाभी। हाँ, ठीक कह सी, यो गलती थारी है, पौने यार। हाँ। तन्ने दाबा रख्या है, क्यों? कै मान की थी या? तन्ने इसे सरपंच डाली बेटी बेटी करके ने। और तन्ने न्यू कोनी सोची, ना तेरा परिवार, ना तेरा बेटा। बैठा ले। की भी थी यार। तो बैठा ही लिकड़ जाए इस करते। बेटा, कोई बात कोनी, मैं समझा दूंगी। समझा रखी ताई। ये मानेगी, कुण कोनी मान्या? मैंने इस पे विश्वास करया, इसका भरोसा मैं बाप नाड़ छोड़ के गया कि मैं घर संभाल लेगी या। डाट दे घर ने, ना तेरे गुदड़ बाहर ना जांगे, देख ले तू। ना ताई जी। बेटा। मैं थारे ते हाथ जोड़ के माफी मांगू। कोई ना बेटी, जा। आगे ते अगर कोई ना। मांगण तो किसे के? मनदीप। ठीक है बेटा। डूब के मर जा। जा, पा जा तने। जा, चाय बना के दे। जा बेटा, जा। बना रखी चाय, कहना जहर मिला के देती किस तरह। ना बेटा, ना न्यू नहीं बोल्या, जा बेटी, कर ले काम। अरे मनदीप, कोई बात नहीं बेटा, ये मैं दाबा कोनी करूँ बेटा। मैं तेरे ते भी नाराज हूँ। बेटा, कोई बात कोनी। नाराज कोनी। के सोच के चुप कर बैठा था यो? अरे यो न्यू समझ रहा था, घर और मेरी बात नहीं कोनी, बहू ही है। अतर के न्यू कहा, अगर उसरा कहे तो अतर के लोग के रखे। भाभी, भाभी, मैं इस छोरे ने बता दूं। हाँ। अरे ये मेरी शिका में किमे ऊंच नीच कर जाए, हो जाए, मैं समझूं। तामे मन्ने कोनी कह दो, एक पवन मैं अपनी मरोड़ में तो भड़काऊं सूं, मैं समझूं हूँ, तेरे भीतर बात है। बतावड़ी चीज के सवाल सो को उस टाइम कोनी हो बेटा, ये सवाल सुन के मैं कोनी हो रहे। आज तने देख ली, तेरा बेटा भर गया, मेरे कड़े कोनी मेरा तेरा। अरे भाभी, एक बात और कहूँ हूँ। हाँ। इन देखणिया ने भी, भाई थारे आगे हाथ जोड़ू हूँ, म्हारा तो घर सुलझ गया, घर थारा भी है, बालक भी सै, कम ते कम उन बालकां का ध्यान दे लो। अर बेटियो, थारे आगे हाथ जोड़ के कहूँ, सासू, सुसरे, बाबू, सब किमे थारा भी सै, उनका ख्याल कर लो। वो किमे कोनी चाहते, दो रोटी, अर दो रोटियां के नौकर सै थारे, मरे तो मरे, मान ले को बूढ़ा जमा कमजोर सै, कम ते कम थारे कुत्ते बिल्ली की तो रुखाळ करे है। अरे जितनी बाप जीवे है, माँ जीवे है ना, न्यू कोनी बेरा पाटण दे, अक थारे को मेहमान आ गया, अक थारे ऊपर को आफत आ गई, छतरी बन के थारे सर पर खड़े हो जाएंगे। अरे बेटा, उनका आदर मान कर लो, हाथ जोड़ू थारे आगे। अरे एक बात और भाई है, कि जो माँ बाप की सेवा नहीं कर सकता ना, वो जिंदगी में कुछ कर भी नहीं सकता। हाँ, मनदीप ने बहुत बढ़िया बात कही। अक माँ बाप की सेवा तो सबसे बड़ा तीर्थ है। किते जाण की जरूरत कोनी, किते नहाण की जरूरत कोनी। कई बार कहते हैं, हम फलानी जगह जावां, क्यों जाओ? अरे, एक विश्वास करके कोई अपना माँ बाप ने किसी भरोसे छोड़ा है ना, तो उस विश्वास का पालन करो भाई, न्यू नहीं कि गलत। हाँ। और दूसरी बात, विश्वास तो करया ही जा, चाहे कित्ते ला लो, विश्वास बिना गाड़ी चाले कोनी। विश्वास अपना बढ़ाए रखो, किसी का विश्वास ना टूटे। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।